मौसम बरसात में ये जो डायरिया है ये क्यों इतना बढ़ जाता है, क्या इसकी वजूहात होती हैं? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। पहले तो लोधी साहब मैं कहूँगा कि इसमें कोई शक नहीं कि हमें इस अवेयरनेस की बड़ी ज़रूरत थी, बिल्कुल वक्त की भी ज़रूरत है। और मैं समझना कि वक्त के साथ साथ हमें इन चीज़ों को समझना भी चाहिए और इस पर अमल भी करना चाहिए। अगर हम मौसम की तब्दीली की वजह से जो बीमारियां पैदा होती हैं, अगर हम उनसे बचना चाहते हैं, तो होता यह है कि जब मौसमी बरसात आता है तो उसकी सबसे जो बड़ी वजह होती है, जो देखने में आई है, वो आपका आलूदा पानी है। बिल्कुल सही। क्योंकि बरसात के मौसम में बारिशें कसरत से होती हैं और बाज़ का तो ये देखने में आया है कि जो हम पानी इस्तेमाल कर रहे होते हैं वो गंदा पानी उसमें मिक्स होकर आ रहा होता है। दूसरा, मौसम के अंदर नमी बहुत ज़्यादा होती है जिसको हम हब्स कहते हैं, और उस हब्स की वजह से बैक्टीरिया और जरासीम ऐसे पैदा होते हैं जैसे कि समझ लें कि पौधे जो है ना वो ज़मीन से बाहर निकल जाते हैं। ऐसे ही है। तीसरी वजह जो मेन जो देखने में आई है कि हम बासी खानों का इस्तेमाल जो है ना, हम वो रूटीन से जैसे पहले कर रहे होते हैं उसी रूटीन से हम उसको भी करना शुरू कर देते हैं। जो ख़ास तौर पे बाज़ार के अंदर खुले खाने हैं, जो मामलात हैं, इसकी जो सबसे बड़ी वजह है मौसम बरसात के अंदर इन बीमारियों का और डायरिया का जो सबसे बड़ा सबब है वो ये चीज़ें हैं। बिल्कुल सही है। और इन चीज़ों से मैं समझता हूँ बचने के लिए सबसे ज़रूरी चीज़ है कि पानी का साफ़ इस्तेमाल। बिल्कुल सही है। इवन के मैं समझता हूँ कि आम जो गली मोहल्लों के अंदर जो फिल्टर प्लांट लगे होते हैं, वहाँ से लाके जो पानी इस्तेमाल कर रहे होते हैं, तो मैं समझता हूँ कि इन दिनों में खास तौर पे उसको भी हमें बॉयल करके पीना चाहिए। तो सर गारंटी उसकी भी नहीं होती। गारंटी नहीं, उसको भी अगर चलो आगे पीछे तो मामला चल रहे हैं, लेकिन खास तौर पे इस मौसम के अंदर बिल्कुल सही बात मैं समझता हूँ कि हर बंदे को पानी बॉयल वैसे क्लीन में करना पीना चाहिए। कम से कम 2 से 4 मिनट उसको अच्छी तरह बॉयल करें, नॉर्मल करके उसको पानी को पिए और उसके बेहतरीन आपको मामला। साफ पानी का इस्तेमाल बहुत जरूरी है। बिल्कुल सही है। बासी ग़िज़ाओं से परहेज करें, खास तौर पे जो ठेले वाले जो शरबत हैं, जो दही बल्ले हैं, खुली जो चीजें हैं ना, उस पे खास तौर पे। और ये खास तौर पे जब बरसात का मौसम आता है तो माशाल्लाह जो सबसे ज्यादा जो चीज पैदा होती है वो मक्खियां होती हैं। मक्खियां जो होती हैं, मक्खियों की तादाद दूधी साहब बहुत ज्यादा बढ़ जाती है। और होता ये है कि सबसे ज्यादा बैक्टीरिया फैलाने में वो बहुत बड़ा अहम रोल अदा करती हैं, क्योंकि वो जिस जगह पे जाके बैठती हैं, हमारे खुले बर्तन हैं जहाँ पे आके वो बैठेंगी और जरासीम पैदा करेंगे। हम उन बर्तनों को इस्तेमाल धो के नहीं करते, जिसकी वजह से हम इस बीमारी का शिकार होते हैं। खास तौर पे मैं अपने देखने वाले नाज़रीन को ये हिदायत करूंगा कि वैसे रूटीन में भी इस पर अमल करना चाहिए, लेकिन खास तौर पे इन दिनों में खास ख्याल रखें, बाहर से घर आए तो हाथ और मुंह जरूर धोएं। बिल्कुल सही। खाना खाने से पहले हाथ जरूर धोएं। इवन के तो किसी मुझे मेहरबान ने कहा कि आपको हकीम साहब पता है कि खाना खाने का भी एक वजू है। मैं कहा जी मुझे तो नहीं पता, जरा बता दें। उन्होंने कहा जी हमेशा कोशिश किया करें कि आप कोनियों तक अपने हाथ धोया करें और 3 दफा कुली किया करें। यकीन करें जब मैंने तिब्बे नबी को पढ़ा तो अल्लाह के नबी की हदीस पढ़ी कि जो इस पर अमल कर ले सारे जरासीम खत्म हो जाते हैं। और जो खाना खाने से पहले हाथ धो ले और खाना खाने के बाद हाथ धोए तो यकीन ने जितनी लाज़िम वो सारी उसी वक्त खत्म होती है। बिल्कुल सही, बिल्कुल। तो इस पर ही अमल हम कर लें तो मैं समझता हूँ हम डायरिया से बच सकते हैं। बिल्कुल सही बात है, बिल्कुल सही बात है। अच्छा डॉक्टर साहिबा ये बताइएगा कि मरीज को किस तरह से ये अलामात का पता लगेगा, कौन से ऐसे सिम्टम्स होते हैं कि जब वो बॉडी में क्रिएट होते हैं तो मरीज अपना ये अंदाज़ा लगा सकता है कि उसको डायरिया का प्रॉब्लम हुआ है। तो इसके बारे में ज़रा थोड़े सिम्टम्स इसके जो हैं वो बताइएगा। फर्स्ट ऑफ ऑल अगर हम डायरिया की बात करते हैं तो जैसे हकीम साहब ने कहा कि ये इस वक्त की एक बड़ी पावरफुल बीमारी है। हाँ जी, जो बहुत ज्यादा हो रही है। बिल्कुल सही बात। अब सिम्टम्स में अगर हम आते हैं ना तो हमारा पेट जो है वो मरकज होता है हर चीज का। जब भी कोई इस तरह का मसला होता है ना वो रिलेट कर रहा होता है हमारे पेट से, और पेट से हमारे दिमाग में, मतलब दिमाग का और पेट का आपस में लिंक होता है। हमारा दिमाग हमें सिग्नल दे रहा होता है कि अभी ये मसला हो रहा है, लाइक हम कुछ खा रहे हैं, कुछ पी रहे हैं, तो वो हमारे दिमाग में सिग्नल आ रहे होते हैं कि ये या तो हजम नहीं हो रहा या ये मुझे कहीं ना कहीं कोई इन्फेक्शन कर रहा है। तो इस वजह से ये थोड़ा सा इशू होता है कि हमारे दिमाग को वो सिग्नल पहले ही पहुंचना शुरू हो जाते हैं। डायरिया की जब हम बात करते हैं तो हम कुछ खा रहे हैं
تو وہ پیٹ میں درد شروع ہو رہا ہے, کبھی کہیں درد ہو رہا ہے, کبھی کہیں درد ہو رہا ہے, نوزیا کی کنڈیشن ہو رہی ہے, آپ کو اسٹول بار بار واش روم میں جانا پڑ رہا ہے, تو یہ کچھ بیسک ہوتے ہیں. بعض دفعہ ہوتا ہے کہ ٹھنڈے پسینے آنا شروع ہو جاتے ہیں, کچھ کھانے کو دل نہیں کر رہا آپ کا ایسے پیٹ بھرا ہوا فیل ہو رہا ہے, آپ کو بہت زیادہ گیسٹرک ٹربلز ہو رہے ہیں. تو یہ کچھ بیسکس چیزیں ہوتی ہیں جس میں آپ کو سٹارٹ میں انڈیکیشنز ہوتی ہیں, جس سے آپ کو پتا چل جاتا ہے کہ یہ ایشو آ رہا ہے, یا ان فیوچر آنے والے کوئی 24 گھنٹے یا 7 گھنٹوں میں یہ ایشو آ سکتا ہے. جس میں ہم اکثر دیکھتے ہیں کہ کچھ لوگوں کو جب ڈائریا کا کوئی اٹیک ہونے لگتا ہے یا کوئی اس پیٹ سے ریلیٹڈ کوئی ایشو ہونے لگتا ہے, تو وہ کہتے ہیں کہ میرا کھانا کھانے کو, روٹی کھانے کو نا بالکل دل نہیں کر رہا, مجھے کوئی نرم غذا بنا کے دیں, لائک کھچڑی, لائک دلیا, کوئی اس طرح کی چیز جو ہے نا وہ اس کو پریفر کرتے ہیں. اس ٹائم پہ وہ انڈیکیشن آ رہی ہوتی ہیں, بیماری کمپلیٹ اٹیک نہیں اس نے کیا ہوتا, تو اس لیے یہ کچھ انڈیکیشنز ہوتی ہیں. ٹھیک ہے. تو یہ جو ڈائریا اور ہیضہ ہے, اس کی ان کے سمٹمز جو ہے, جیسے آپ نے ڈائریا کے بتایا, تو ہیضہ میں جو ہے, کیونکہ ہیضے کا بھی مسئلہ جو ہے وہ اس کے اندر ہے, اس کے کیا سمٹمز اچھا, اس میں بھی یہ تقریباً میچ کرتے ہیں, آپس میں ریزمبل کر رہے ہوتے ہیں. اس میں بھی یہ ہوتا ہے کہ آپ کچھ بھی پیتے ہیں, آپ سے وہ ہضم نہیں ہو رہا ہوتا, آپ کو لوز موشن لگ جاتے ہیں, آپ کو وامٹنگ سٹارٹ ہو جاتی ہے. لائک ڈائریا ایک سٹارٹنگ ہے, اور اگر جس کو ہم ہیضہ بولتے ہیں وہ اس کی نیکسٹ سچویشن ہے, کہ جہاں پہ وہ نیکسٹ سٹیپ پہ چلا جاتا ہے اور تھوڑی سی کمپلیکیشنز پیدا کر دیتا ہے. بالکل صحیح ہے, بالکل صحیح, بالکل صحیح. اچھا کیم صاحب, کون سے ایسے لوگ ہیں جو ڈائریا سے زیادہ متاثر ہوتے ہیں آج کل کے موسم میں؟ جی لودھی صاحب, میں تھوڑا سا پچھلے ماشاءاللہ ڈاکٹر صاحب نے بڑی وضاحت سے کی ہے کہ ماشاءاللہ روشنی ڈالی ہے, لیکن میں طب کی زبان میں ہم اس کو کہتے ہیں کہ ڈائریا اور ہیضے میں تھوڑا سا فرق ہے. ٹھیک ہے. اچھا, جب ڈائریا ہوتا ہے نا تو اس میں ایک تو فوراً موشن نہیں آپ کو لگتے. اچھا. آسا موشن, یعنی دن میں 2-3 دفعہ اگر آپ کو پتلے موشن آئے ہیں, ٹھیک ہے, تو ہماری طب کی اصطلاح میں اس کو ڈائریا کہتے ہیں. ٹھیک ہے. اچھا, جو ہیضہ ہے نا وہ بڑی کمپلیکیٹڈ ایک چیز ہے. اس میں جب یہ ہیضہ اٹیک کرتا ہے تو فوری طور پہ اٹیک ہوتا ہے. ٹھیک ہے. اور یقین کریں ہماری انتڑیاں کیا کرتی ہیں, ہماری انتڑیاں بنیادی طور پہ غذا کے اندر جو پانی ہوتا ہے اس کو سک کرتی, اس کو چوستی ہیں, وہ ہماری باڈی کو سپلائی کرتی ہیں. بالکل صحیح. لیکن ہیضے کے اندر اتنا شدید اٹیک ہوتا ہے کہ جیسے سفید پانی کی طرح موشن آنے شروع ہو جاتے ہیں. اچھا. اور اتنی تکلیف ہے کہ اگر اس کو چند گھنٹوں کے اندر اگر اس کی میڈیکیشن نہ کی جائے تو بڑی ڈینجرس سمجھ لے کہ یہ موت کے قریب لے جائے. ہاں جی بالکل ایسے اتنی, کیونکہ یہ سپیڈ سے آپ کی باڈی سے پانی کا اخراج کر رہا ہوتا ہے, اور جو ڈی ہائیڈریشن کا خطرہ ہوتا ہے, اور جو خاص طور پہ ڈائریا کے اندر پیاس کا یعنی کہ زیادہ منہ سوکھنا شروع ہو جاتا ہے اور بار بار پانی کی طلب ہوتی ہے. لیکن جو ہیضہ ہے وہ ایک بڑی ہی سنجیدہ اور سمجھ لو توجہ طلب چیز ہے. اگر اس پہ ذرا کی توجہ لاپرواہی کی جائے تو مریض کو بہت زیادہ مشکل میں ڈال سکتا ہے. ٹھیک ہو گیا. اچھا, اب آپ نے کہا ہے کہ یہ کون سے مریض اس موسم میں جو ہے زیادہ متاثر ہوتے ہیں. ایک تو جو خاص طور پہ بچوں کے اندر, جن کی عمر 5 سال ہے. ٹھیک ہے. اچھا, بچے کو سمجھ نہیں آ رہی ہوتی, پتہ نہیں ہو رہا, تو وہ مختلف چیزیں پکڑ رہا ہوتا ہے اور وہ منہ میں بھی ڈال رہا ہوتا ہے. جب وہ منہ میں ڈالتا ہے تو وہ جراثیم بڑے آسانی سے اس کے اندر چلے جاتے ہیں, جس کی وجہ سے وہ اس بیماری کا اور امیون سسٹم بھی اس کا ویک ہوتا ہے, اور پانی کی کمی کی وجہ سے پھر وہ اس کو معاملاتی یہ بچہ بڑی جلدی اس بیماری کا شکار ہو جاتا ہے.